सर्वेभ्यो घोरेभ्यो घोरघोरप्रेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः। ओम नमः शिवाय शिवाय नमः। ओम नमः शिवाय शिवाय नमः। ओम नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर हर। त्रयम्बकं यामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकं मृत्योर्मुक्षीमामृतातु यो रुद्राग्नयक्षयो रुद्रविश्वा भुवनावेस्मै रुद्राय नमोऽस्तु। वातावृताय देमदक्षरन्त सिन्धवः माध्वीर्न सन्तोषधीः मधुनक्तमतोषधिमत्पार्गन्धद्वारां द्वादशां जस्ताङ्गरीषिणीम् ईश्वरे गन्धर्वभूतानां दानव पुष्पये स्त्रियं श्रीर्मे भजतु लक्ष्मीर्मे చెప్పండి। త్రిదళం త్రిగుణాకారం త్రినేత్రం చ త్రయాయుధం త్రిజన్మ పాప సంహారం ఏకబిల్వం శివార్పణం। ఓం నమః శివాయ।